जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन ला आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन में। तो संगवारी हो, सबसे पहली बड़े मन ला प्रणाम हे अउ छोटे भाई बहिनी मन ला बहुत बहुत सारा प्यार। संगवारी हो, बहुत दिन के बाद ये दुकान ला आप मन देखत हो, लगभग 15-20 दिन के बाद में मोर दुकान में मोला देखत हो। कैसे? अउ देख के भी खुशी होइस होही कि दीदी हा रोज के भी शादी शादी डालत रहिस हे, अब थोड़ा अपन घर के भी डालही कर। कैसे जी? अउ महूँ सोचेंव कि अब हो गे शादी वाला, जितना भी मोर पास रहिस हे शादी के वीडियो, सब चीज अपलोड कर दे हों। हाँ, पर छोटे छोटे भाग में करे हों, काबर कि ना हर एक मोमेंट, हर एक चीज ला आप मन ह देख पाओ करके। काबर कि अगर एक साथ वीडियो डाल दूँ ना, कहाँ रखे रहे? तो वो जगह ते रखे रहे ना, साला ना। अगर एक साथ वीडियो डाल जी ना संगवारी हो, मान लो कि तीन पार्ट में मैं डाल देते हैं वीडियो ना, तो आप मन पूरा अच्छा से देख भी नहीं पाते, एंजॉय भी नहीं करते वीडियो के। तो छोटे छोटे पार्ट में डाले हों ताकि अपन अच्छा से एंजॉय करो करके। पर आज मेरे संगवारी हो, अभी हमर दुकान में शादी सीजन के लिए पति देव हा एक से बढ़ के एक पूरा कंगन लाहे, वो भी एक, दो, तीन, पाँच, छः डिब्बा नहीं बल्कि 22 डिब्बा लाहे। तो मैं सोचे हूँ कि बाईसों डिजाइन ला आज दिखाही करके, वो भी रात के बज गए हे 9:30। और दुकान बढ़ाए के समय में मोला बोलत हे वीडियो बनाना जी। हव, काबर कि संगवारी हो, सुबह बनाथे, सुबह वैभव उठ जाथे, अउ वैभव सो हे अभी, तो वैभव सो हे तो फिर बन सकत हे ना, ओकर वजह से। तो संगवारी हो, हमन तो दुकान वाले या ब्लॉगर हरन, जब समय मिल जाथे तब कैमरा उठा लेथन। तो वही प्रकार से 9:30 होवत हे, हो तब तो और बनाबो। सोए के समय, लेकिन हमन वीडियो बनाबो। चल, रेडी? जा। संगवारी हो, ऐसे तो हमन कंगन ला पूरा जमाड़ ले हों, आज इच्चे जमा हों। कैसे जी? ब्लॉग बनाए बर, आप मन ला दिखाए बर पूरा निकाल लेगी पूरा। ये देखो, ए तरफ भी अउ सेट कर डले हन बाकी कंगन मन ला, अउ ए तरफ के कंगन मन भी एती पूरा सेट हो गए। और ए तरफ अउ एक ठो चूड़ा रखा है, जो नया चूड़ा सेट ला हस। कैसे? तो चलो दिखाया जाए। लेकिन दुकान के नाम पूछथे संगवारी मन हा, त मतलब कैसे पहुंच पाबो ऐसे करके, त मतलब आसपास के रहने वाला संगवारी मन ला बतात हूँ। आप मन हा वैभव फैंसी करके सर्च भी करहू ना गूगल लोकेशन में। गूगल लोकेशन में, त गूगल लोकेशन में बता दिही। संगवारी हो, फिलहाल मैं आ गया हूँ कैमरा के पाछू डहान। अब यह देखाही कंगन, काबर कि कंगन ला निकाले के जुगाड़ करत हे, केते केते लाहो नवा नवा खोजत हे। संगवारी हो, एला लहाना जी। रुक ना, रुक ना, पहले एक साथ इकट्ठा करा सब कंगन ला सबसे पहले। तो संगवारी हो, फाइनली सब कंगन मन ला निकाल डरे हे। मोर हाथ इतना गंदा, बाप रे। संगवारी हो, हमर बिरगांव के धूल धक्कड़ हरे, जो सामान दे के बाद में ऐसी दिखथे। कंगन कलेक्शन दिखाने वाला है फिलहाल यहाँ, और नया नया यूनिक आप मन के लिए कंगन कलेक्शन लेके आए है रीना देवांगन। मन झिल्ली फुल निकालो। हाँ, तभे तो पता लगही जी। तो संगवारी हो, देख सकथो, पहला कंगन दिखावत हे। दुकानदारी है। ये देखो, ये देखो संगवारी। ट्रांसपेरेंट वाले कंगन, लेकिन डायमंड चिपके हे। हाँ, अउ एला ना ब्रेसलेट जैसे भी पहन सकथे, सूट वगैरह में जरूरी नहीं है कि साड़ी में पहनी करके। लेकिन एक जो डायमंड है ना, बहुत चमकत है भाई, बहुत ज्यादा। मोर हाथ बहुत ज्यादा गंदा लगत है, इग्नोर करो संगवारी हो। अरे, पहला कंगन तो देख डरो, अब दूसरा नंबर के कंगन देखाए के पारी है आप मन ला, एकदम यूनिक वाला। एक तरफा पीस मोर फेवरेट कंगन है दादा। ये मत बोल कि तनिया तो ही चमकड़े ले हस, जो कि एक पीस अपन लिए रखूं बोलत हे, एकदम चमकत हे। संगवारी हो, एला ना एक पीस अपन लिए रखूं बोलत हे। आर्टिफिशियल संगवारी हो, चमक वाले वो का बोलथे, वाला फिल्टर नहीं लगा हूँ, ऑटोमेटिक अपने अपन चमकत हे। हाँ, और ना मतलब नया लगत हे डिजाइन वगैरह और अच्छा लगही करके ना। आप मन बताओ भाई कैसे लगत हे। तोर हाथ में बिल्कुल सूट नहीं करत, लेकिन तोर हाथ में बिल्कुल सूट नहीं करत हे। सही में। करत जी, करत हे। संगवारी, एकर सेटिंग ना मैं अपन बाद में दिखाऊं, है ना? अभी फिलहाल एकर लास्ट में सेटिंग दिखाही। पर ये देखो कितना प्यारा से लगत हे, मतलब ए मन में भी स्टोन लगे हे एकर साइड साइड मन में, पूरा स्टोन में और ए सामने में भी बहुत प्यारा से वर्क हो हे। लेकिन एकर वर्किंग एकदम छोटे छोटे स्टोन के साथ में, ते एकर अच्छा लगत हे। देखो। मोला भी ओकर बहुत प्यारा लगिस हे। अरे भैया, मैं एक ठो कंगन देखे हूँ, रहिसे 380 के रहिसे, 380 में ऑनलाइन में। वो कंगन है तो मोर यहाँ 200 में भी नहीं है, ओकर ले कम है, 200 का। ये 380 में। तो संगवारी हो, अपन ऑनलाइन के शॉपिंग ला ज्यादा बढ़ावा मत दो। जहाँ तक हो, अपन जितना भी नजदीक के दुकान में अपन जाके देख के ले ले करो, लेकिन ऑनलाइन शॉपिंग मत करे करो। ऑनलाइन में बहुत काबर कि ये सब विदेशी कंपनी हरे, सब पैसा मन विदेश जाथे। कैसे? और ये हरे संगवारी हो थर्ड कंगन। तीसरा नंबर के। हाँ, तीसरा नंबर भी। ये ला भी हरे टन। ट्रांसपेरेंट, लेकिन कुछ डिजाइन यूनिक हे एकर। देखो कितना चमकत हे, एमा भी डायमंड लगे हे। एकदम प्यारा से, एमा पूरा ऐसने फ्लावर बने हे, ये रे उभरे वाला, और ये पत्ती, और ये कांच हरे संगवारी हो ना, ये पूरा कांच है। जितना भी अभी आप मन ला कंगन दिखाऊं ना, सबो कंगन कांच ही रही। ये चौथा नंबर के कंगन। ये हरे चौथा नंबर के कंगन, ऐसे कर देते ना, पूरा दिखा दे, नहीं पता चला। निकालबे तो ज्यादा अच्छा लगता है। प्लास्टिक है वो कर देते ना, प्लास्टिक ही चमके लग जाते। कंगन के पूरा मतलब ये समझ नहीं है। संगवारी हो, मल्टी के चार पीस वाले कंगन हरे, जेला ओ वाले, ओमा कहाँ पहिनहूँ, वो तो खुदे चार पीस हरे ना। ये भी बहुत प्यारा है, हर एक कलर जो अभी नया नया जो ड्रेस मन में चलत हे ना, वैसे ही पूरे में हर एक कलर मिक्स है मल्टी के और चार पीस वाले। तो संगवारी हो, तुरंत लाहा ना, तुरंत बिक गया ले कंगन। हाँ, ये खत्म एक पीस खत्म। एक पीस, ये देखो। ये भी चमकत रहे एकदम डायमंड जैसे। बहुत प्यारा है। नौरंगी स्टोन लगे ना, मत एक चमकत एकदम। हाँ। अरे हो, हमन हा कंगन कलेक्शन बनाथन, एकर मतलब ये नहीं कि मतलब कि एकदम का बोलते हैं, प्रचार नहीं करना, करे के माध्यम से नो हरे, आप मन ला डिजाइन देखाए के माध्यम से बस सिर्फ। हाँ, और वैसे भी ना मोर जो अउ बाकी संगवारी है ते मन बोलथे भी जो भी सामान करके लाथस तो दिखा दे कर दीदी, ताकि हमन ना दूर में रथन त देख के तोर दुकान में आथन करके। सही बात है ना? अरे वाह, एकर कांच तो एक तरफा नहीं तो अंदर के, मैं सोचे मेटल है करके। बोरोसिल कांच है। हाँ, ये हरे संगवारी हो दो पीस वाले कंगन, मोती वाले। एमा भी पूरा अंदर में स्टोन है और यहाँ पे भी है। पूरा स्टोन में भरे है और स्टोन और मोती से भरे हुए हैं। तो संगवारी हो, एमा के भी एक कंगन पूरा बिक चुके हैं। दो चार साइज। एमा भी एक दो चार, पता है, दो दो देना चाहिए बाजी। दो चार ला कम कर, दो छह ला, दो आठ ला भर देते। ये हरे संगवारी चार पीस वाली, ये भी जो अभी बहुत चलत है यार, ये उभरे हुए कंगन पता नहीं इतना कार है पसंद। सब कस्टमर मन एकरे डिमांड करते, एकरे लाल लगत है, यही। उभरे उभरे। उभरे उभरे, यही बोलते हैं, उभरे उभरे। इतना बड़े दिखथे साइज हनी। लेकिन अंदर के छोटे रहिथे। पर का बोलथे, कस्टमर देखे नहीं साइज देखास, भैया ही इतना बड़ा साइज है, मोर में नहीं आही, इसे कहते। ये कितना नंबर के? नहीं जानना बोल दे, अब पता रहिसे। ये दो पीस में। संगवारी हो, कैसे लगा था? ये भी उभरे, एका सन में अच्छा दिखी। नहीं? तो संगवारी हो, फिर से ट्रांसपेरेंट, जो पहले वाले जो डिजाइन रहिस, ओकरे नौरंगी वाला स्टोन है रहे। पर ये अलग है, वहाँ बारीक नगरी। ओ हाँ संगवारी हो, आप मन लास्ट में ना, लास्ट में नहीं, कभी भी मैं है ना चूड़ा सेट दिखाने वाला हूँ, जो बहुत ही ज्यादा ट्रेंडिंग में चलत हे वो चूड़ा सेट है, है ना। ये देखो, ये तो एकदम मस्त चमकत हे रे, पूरा रेनबो में। ऐसे ऐसे हिलाबे तब चमकथे। ऐसे ऐसे, ऐसे? चमकत हे। पूरा रेनबो कलर है, है नहीं? ये देख। पास से देखो। ओ यार, जबरदस्त। चलो, मैं ऐसे ही रख दूँ। हाँ, ये तो चांद में काफी ये तो लॉक चूड़ी है, लॉक चूड़ी। हमारी ये हरे लॉक चूड़ी। ये पता नहीं मिट्टी से बने थे बोलते, मैं समझ नहीं आया कैसे मिट्टी से बने रही। हम पूछेन तब बोलते टूटी तो जान दो। ये देखो, लॉक चूड़ी हरे है। कुछ चीनी मिट्टी जैसे वही है। हाँ। उसके बाद नेक्स्ट कंगन, ये भी यूनिक है। कैसे? काली माता की जय। तो संगवारी हो, देख सको, काली माता के शर्मा जी, देखो। ये देखो संगवारी हो, एक तरफा पीस है, बहुत मस्त मल्टी कलर में। और का बोले जाए, कंगन के जितना तारीफ करो ना उतना कम है, बहुत ही प्यारा पीस है यहाँ। ऐसा तो कंगन बहुत होते हैं जो कि यूनिक डिजाइन हो जाते हैं ना, वो नया हो जाता है। ज्यादा अच्छा लगता है। ये भी बहुत बेस्ट लगिस मोला। मोला भी बहुत प्यारा लगिस। मल्टी ना। ये देख लो। ट्रांसपेरेंट कंगन हरे संगवारी हो, ये भी है, बहुत मस्त है चमक डिजाइन। ऐसे से हिलावे ना तो चमक ही है, लाइट देता है। ये देखो। एक तरफा पीस है। अब दो ही कंगन बचे आप मन ला दिखाए बर। हाँ। ये भी कुछ यूनिक डिजाइन लगत है। वो बचे चूड़ा। अच्छा, चूड़ा। ये हरे गोल्डन संगवारी हो। जबरदस्त। ये भी बहुत सुंदर पीस है। ऐसी कुछ दिखत है। बहुत अच्छा दिखथे भी जब सेट में पहनबे तो। ये हरे कंगन के लास्ट, चूड़ा भी बाकी है, चूड़ा देखे बर बने रहू। एकर बाद में चूड़ा देखो, जबरदस्त। एकर बाद में चूड़ा दिखाऊं, बहुत जबरदस्त है। ये डिजाइन कैसे लगा? तो अब मैं ना एक कंगन ला सेट करके दिखात हूँ। तो संगवारी हो, कुछ कंगन मन ला अभी सेटिंग करके दिखाने वाला है यहाँ। संगवारी हो, एमा है चूड़ा। तो संगवारी हो, ये वाला चूड़ा हमन ला रहे हैं नया। और ये वाला देखे के बाद आप मन ह, बहुत झन के मन में भी आए होही, ये वाला चूड़ा मोर पास है, लेकिन ऑनलाइन से ले रहे हो ऐसे करके, मतलब आप मन कमेंट करके बताओ। ऑनलाइन से ना कम प्राइस में संगवारी हो मोर पास। आप मन बताओ कि ऑनलाइन में कितना में ले रहे हो। हाँ, आप मन बताओ ऑनलाइन में वाकई में कितने कितने रेट में ले हो तेला। ठीक है, ओकर बाद मैं बताऊँ। चूड़ा के मतलब रेट ला वहाँ मेंशन कर देबो कमेंट में, कैसे? नहीं दादा, नहीं करो। काबर? नहीं करो दादा मेंशन में। नहीं, नहीं कर देबे। नहीं करो। कर देबे ना। संगवारी हो, ये देखो, ये हरे चूड़ा। तबे संगवारी मन ला पता लगे जी, वो मन कितना खरीदे रहिस, ते कितना खरीदे रहे। तीन, चार, चार कलर है एमा, है नी? ये जो कलर है ना, ये सब्बो चलथे अभी शादी बर बिहाव मन में। चार, पाँच, छः। छः, मतलब, एक, दो, तीन, चार, पाँच, आधा आधा पहिने खरे ना, छः छः ठो चूड़ी, मतलब, एक हाथ में है, बीच बीच में अपन, मतलब कि कोई भी कांच की चूड़ी कांच की चूड़ी डाल के पहन सकत है। एक ठो मोरो बर ना जी। तो कैसा लगत, कमेंट करके जरूर बताओ आप मन ह। कैसे? एक ठो मोरो बर। नो। नहीं। दुकान वाले मन नहीं पहने जी। तो कौन मन पहनथे ना जी? कौन मन पहनथे? तो संगवारी हो, ये वाले कंगन ला एक सेटिंग करके दिखाने वाला है आप मन ला। कंगन हा। बड़ कंजूस हस मोर मयारू। फिर बताओ कैसे लगथे। मोर ले देना राजा नवा कंगन बोल दे अब। हाँ, एक नंबर बोले हस। ये देखो कैसे लगथे, अब बताओ। एकर बीच बीच में अगर चूड़ी आ जाही ना, तब लगही जबरदस्त। ये भी इसने पहिन तबो एक तरफा लगथे। ये बात। लगिस ना? एकदम मस्त दिखत हे वाकई में। ये हरे का सेट संगवारी हो, मतलब हमन जमा के लाथन वहां से कि ये एकर सन में अच्छा जची लगही ऐसा करके, तो ऐसे ही हमन कस्टमर ला भी दिखाथन साथ में ऐसे एकदम यूनिक नया, एकदम ब्राइडल लगथे। और जो ब्राइडल भी सेट लेथन संगवारी हो, ये इतना ज्यादा चमक नहीं मिले, जो कि ये चार पीस, छह पीस, मतलब एक साथ बना होथे। दुल्हन मन भी बना के लेवत हे। हाँ, मतलब बनाए वाले में ज्यादा चमक मिलही और सीधा ब्राइडल सेट खरीदथो ना, ओमा कम चमक रहिथे, इतना चमक नहीं रहा ओमा। तो संगवारी हो, सब्बो कंगन मन ला देखात देखात रात के बज गे हे 10। तो कंगन देखात देखात बज गे हे रात के 10। अब कंगन दिखाना बंद करबो। बस। संगवारी हो, ये वाली वीडियो ला बस अतने दूर तक रखत हों। आप मन ला सबसे बेस्ट डिजाइन कौन सा लगिस, आप मन कमेंट में बताओ। और प्राइस वगैरह तो एमा नहीं बता सकूँ, दुकान में हो तभी पता चलही प्राइस है कैसे। और ऑनलाइन सुविधा बिल्कुल नहीं है, मैं हर बार वीडियो में बताता हूँ, फिर भी संगवारी मन के रिक्वेस्ट आथे कि ऑनलाइन काबर नहीं करस करके, पर ऑनलाइन नहीं करत हन संगवारी हो, सिर्फ ऑफलाइन के सुविधा है मोर दुकान में। तो संगवारी हो, रोज रोज शादी वीडियो दिखात रहे, अब थोड़ा दिन घर के वीडियो आप मन ला देखे बर मिलही, ओकर बाद फिर से आप मन ला शादी के वीडियो देखे बर मिलही। तो फिर से शादी में जाने वाला संगवारी हो हमन हा। हाँ, फिर से शादी होने वाला है घर में, तो फिर से जाने वाला है, तो फिर से आप मन शादी के वीडियो देखो। है ना, तो ये वाले ब्लॉग अतके दूर तक है, फिर से मिलबो एक नया ब्लॉग के साथ में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, शुभ रात्रि, गुड नाइट, बाय बाय।